जय धर्मे। जय धर्मे। स्वागतम एम ननदम ई सुंदर बेड़ा नू। स्वागतम एम ननदम ई सुंदर बेड़ा नू। भला बापरे सुंदर नम्है भैया। बापरे सुंदर नम्है भैया। निंग्है पद्दा खोपा ता आलर विश्वास मल नना लय, चाला नू, चाला नू मा कालोन बअनय, लेकिन चाला आयो निंगन जैसे शक्ति और भक्ति मल्ला बअनय, लेकिन गुचाई बेटी निंगन होआ लगेन, निंगन शक्ति और भक्ति निंग्है पूँप डहरे नू निंगन होआ लगेन, धरम डहरे एकसन रअदी बअदी, लेकिन गुचाई तो बाहरी ओथरा बाचा, एन तो बार बार लोटन पिया नना लगेन, लेकिन दो तीन बार नंजन, और आयो बाली मल्ला अक्कुन मा कालोय, निंगन तो मइय्याँ ती किय्या एत्ताबओर और अरगोर बाचा, और एंगन मानिम आयो जबरदस्ती एन एंग्है पद्दा खोप्पा नू आयो बाबा रअनर, आरन एन्देरगे मा होदी आयो, मल्ला बेटी, आर तो डरनय, और मल्ला मल्ला बआ लगनय, निंग्है पद्दा खोप्पा ता आलर, से ले निंगन तो हिम्मत और पावर चिआ लगेन, नीन एन्देरगे डरदी बेटी, नीन एन्देरगे किर्दी बाचा, और एंगन तिरतिरा के बहरी ओथरचा, और एंगन तीन टिपा अंगना नू तीन टिपा अम्म चिउताचा, और एंगन बहरी ओथरा, और एन बहरी ओथरंचा, और एंगन बाली कि एका डहरे नू कालोय बेटी, बाचा, अयंग चाला, और एरा बेटी, चार गो तो डहरे एथराली, बाली आयो, और आयो बाचा, एका डहरे नू कालोय, बाली तो एन एन्देर डहरे नू कालोन आयो, एंगा गे तो इन्द्रिम ही मा एथराली, एरा बेटी, एका सुंदर धरम ही डहरे एथराली, बाचा, और धरम ही डहरे नू एका सुंदर निंगन होआलेन बेटी, पूँप पूँप, पूँप पूँप धरम ही डहरे बिल्ली बिल्ली होआ लगेन, नीन एन्देरगे डरदी बेटी, अमके डरआय बेटी, निंग्है गे हिम्मत और पावर एन चिआ लगेन, नीन धरम बाबासिन एका बेसे खड़ा मा नन्तोय, एन नन्तोन बेटी, निंग्है एड़पा बाली नू, एन्देरगे निंग्है ख़द्द ख़र्रा, निंग्है आलस, मिजरुटी मा मनाली, बाचा, आयंग चाला बाचा, कि गुचा, एका बेसे निंग्है धरम आगे मा बढ़ाली, बअनय, लेकिन धरम ही विश्वास ननोर, तो धरम नम्है आयंग चाला हिके, मंदिर हेके, एंग्है पुरखा परिया ता मंदिर हेके, नम्है आलर मनवर ख़द्दर, लूर और बुद्धि मला बाचनय, लेकिन बरआय तो नीन खड़ा मनाय, एका सुंदर नम्है मनवा ख़द्दर गे लूर ती, ज्ञान ती, आशीष और दुआ चिआ गे निंगन खड़ा नन्तालेन बेटी, एका दव डहरे नू नीन बरओय, आने लेखा निंग्है ख़द्द ख़र्रा पूंप पूंप धरम ही डहरे नू कालोर, बरआय बेटी, और इज्जाय, और खड़ा मनाय। इन्द्रिम बअर की एन आयो बाबारो इन्द्रम भी गलती मनो, अदिन नीम माफ ननके। जय चाला, जय धरम, जय धरम करम बाबा। हेलो, एन तो जादे मा बोले। उर्मी बात नू सुंदर मंजा, तो एंगन एड्डर, हुरमी गुसन झंडा गड़े गे एड्डर, चइल बरदानेन, बहुत सुंदर से झंडा कटकन। तब इदी ते और बढ़िया और हुरमी चीज बढ़िया सुंदर से मनन नेकान, बहुत खुशी ही बात हिके, बहुत सुंदर मंजा केरा। इदी ते बग्गे बोलन में लगे सांस भी तनी अटकाई काली, आगे अतरे बोला के नंतना नादा। हेलो, हेलो, अक्कुन, अक्कुन मइय्याँ इतना सुंदर बाचा, ई बग्गे नू होरमारिन बुझना समझना चाही। और एन्ने तुच्छ मानदम, आर भी इदिन मेना की इदिन सिखरआ, आगे बढ़रआ, कितना सुंदर लग्गी अक्कुन। एन्ने कभी-कभी लग्गी कि ई भी कंसन एन्ने मा मना चाही बअदम, लेकिन बआ लगी आदमी मा गे भी पूरा भरोसा लग्गा लगी, विश्वास लग्गा लगी। आगे ना विश्वास ही डहरे नू चलना चाही। निमा गे कसन दव लग्गा लगी, मा लग्गा लगी, लेकिन अक्कुन खुद बआ लगी मइय्याँ, अदिन नीम समझरआ अदिन नीम। आगे ना बहुत अच्छा बाचा मइय्याँ, अदी कत्थन नाम आगे लेके चलोत, और इदी ही बातन होरमर उइयोत। जय धर्म। पूरी बात उनके बात कर डाली। तो मइय्याँ ही बअना रई तो ठीक रई, होरमारी प्रधान पुजारी इनका बरचकम बढ़िया से पूजा ध्यान नंजकम बढ़िया रई, इन्ने होरमार के ठीक रई। जय पहान बाबा। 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 ने पहान मन्ना ची, तो पहान बाबा गही अगुवाई नू ओन्टा होरमर नीम उपास रअर, ओन्टा भजन पाड़ोर, अदी के बाद में एक खतर के डांस, डांस मनो, है ना? तो जय चाला। धर्म से ताराल का महसूस ना लग रहा। नमः शिवाय बाबा सा धर्मेस, आदि शक्ति नू, वम हम्मा जेनो, बरार की नमन आशीर्वाद चिआ लगी चाला आयो, होरमर खंडे नीचे का महसूस नना, एंग्है जिया काया नू सचमुच धर्मेस की शक्ति, चाला आयो शक्ति, और नम्है धर्म की शक्ति, एंग्है जिया काया नू। होरमर खंडे नीचे करके, सब आँख बंद करके, 2 मिनट और भजन ही। इत्ती जब टोली पद्दा की धरती नू, सारा मने को पाठ करता। सचमुच इन्ना 28 झन गही कड़ाम उपास नम्है चाला आयो और नम्है धर्म गही, समाज गही धर्म गही शक्ति गही आशीर्वाद नना लगी। नाम नायगस गही, नायग बाबा गही अगुवाई नू धर्म बिल्ली बरचका, संगे संगे धर्म सुसार नड़ता अगुवाई नू धर्म बिल्ली बरचका और अक्कुन धर्म बाबा ती, धर्म बाबा ती, चाला आयो ती, सब धर्मेस ती, आदि शक्ति के नाम आशीर्वाद नेआ लगदम कि हे चाला आयो, जितना भी उपास शक्ति करी, जितना भी धर्म बाबा, धर्म बाबा, पहान बाबा, पुजार बाबा, ये जो होरमर गे धर्म के रास्ता नू काला गे सहज और आसान रास्ता एदा के, ताकि होरमर समटा और थोड़ा ओंगो मन आशीर्वाद, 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 ठीक है, चाला आयो, चाला आयो, चाला आयो, चाला आयो, चाला आयो, चाला आयो। बहुत अच्छा, शाबाश। बहुत ही अच्छा। हाँ। चाला आयो, नम्है मझी नू बरचा केरा। नम्है मझी नू चाला आयो बरचा केरा। अक्कुन ओन्टा धरती आयोन ख़ेख़ेल नू अपन ख़ेक्खा नू उइया और जो भी रोग दुख रई अदिन थोड़ा सा कोहरा खंड में करके ख़ेक्खा नू, ख़ेख़ेल नू उइया, ख़ेख़ेल नू मइय्याँ मला। धरती आयो ती आशीर्वाद नेआ, नीम होक्का करा। और जो भी निमा गे इच्छा रई, अदिन आशीर्वाद नेआ कि हे चाला आयो, एंगा गे शक्ति चिके, आशीर्वाद चिके, एंगा रो सब बच्चा सब सीखो। सब बच्चा नाम ख़द्दर नमा सिखबा जो नमान नमा सिखिल का से नमा गे। सब आँख बंद करके जो भी रोग दुख हो, केकरो पैर में हो, दर्द हो, पीड़ा हो, समस्या हो, या कोई भी तरह से मन में टेंशन या पति पत्नी में लड़ाई झगड़ा, डायन बिसाही, ओझा माती, तंत्र मंत्र, तमाम तरह के जो भी दुष्ट विचार हो, से के सब कुछ आइज कर बाद में सब दूर करबे, ऐसन हमनी के शक्ति प्रदान करबे, शक्ति प्रदान करबे। बढ़िया से नखरा। धरती मस्ती के आशीर्वाद में मोबाइल गुट्ठिन अपन अपन ताकि होरमा तोक्कर की मोख ख़ेक्खन चोदर की। ताकि जय करम बाबा। जय करम बाबा। जय करम बाबा। अब तो जितना भी उपास हो रहा हूँ, आर ही माध्यम से ओन्टा भजन मना तला, इजा मइय्याँ होरमारिन भजन पाड़के ना। इदिन बोधिया बाबा कुर्सी ख़ोख़ा तन्ना चिआ, तगे नीम इजा पहान बाबा, नायक बाबा करी अगुवन ओन्टा भजन मना कमरा, नीम इजा। अरे नहीं, इजा नहीं, हाँ, बलदर। उठा रे, उपास वाला को बोल तो। बाप रे बाप, कुँड़ुख़ बलदर, सादरी बलदर, किरण, होरमन सिखबा के, है ना? कुँड़ुख़ नहीं अख़दर नीम? हे, कुँड़ुख़ अख़दर का बलदर? तो कुँड़ुख़ बअदन होले हूँ मल बरदर, है ना? दगे। इन्नन तम्मो खातरम आयो, सुशीला उराँव आगे बरो कालो, झंडा लेके और पहान बाबस झंडा लेके आगे तरा, है ना? ईर गे मझी नू अक्कु सुंदर सा भजन मनो, होरमा ताली खरखा के, है ना? सब, है ना? ओकर बाद, हाँ, आगे तो बरा, नायगा बाबा नहीं बरा, लगे, नायगा से इतना ना, तीनों नायगा पूजा आगे तक चल बरा, है ना? आगे बरा नहीं बरा, तीनों जना। अक्कुन एकासे लग्गिया, होरमर गे नामे तुरु नम्है धरम आयो रई, आद, अने अपन संदेश बसती मिलो, धरम आयो। दगे। नीन तेंगके एकासे एकासे लग्गिया बाबा, ना? सबके बोलबा तो बहुत टाइम लागो बा। अले नीन थोड़ा तेंगके नीन तेंगना चाहिए, आदे बा, नायक बाबा का तेंगोर, है ना? एंग्है नामे हिके सुशीला उराँव। एंगन तो लूर अर बुद्धि मल्ला, लेकिन मानिम एंग्है आयो, जैसे एंगा जनम अर करम चिच्चा, अन्ने लेखा एंगन परदेस नू रहचा, लेकिन आयो कभी कभी एकसन भी काली गियन, असन भी आयो एड़पा गुचा, एड़पा गुचा बाचा, लेकिन एंगा तो पता मा रहचा, लेकिन आयो एंगन जैसे इसन बरचन और एंग्है ती छोटे रई सुनीता आद बाचा कि मला दीदी निंग्है रहते हुए एन धूप धुआं जलाबओन से नीन जलाबआय, बाकी नी एंगन तैचा और एंगन तो इन्द्रम ही लूर अर बुद्धि मल्ला, लेकिन एंग्है लूर ती और बुद्धि ती मल्ला, लेकिन आयंग चाला ही शक्तिन एराय, एका दव ले एंगन बाचा, एराय बेटी, निंग्है एड़पन बल्ली आलर एरा एरा तुप्पा लगनय, निंगन तो बेटी दव लेकन कछनखरय बादी, लेकिन कभी मा निंगन दव लेकन कछनखरआ गे मा दव बअनय, लेकिन आयो ही शक्तिन एराय, निंग्है धरम बाबासी एरा एरा, निंग्है एड़पन एरा एरा, निंग्है धरम बाबा नास अम्बा ती डुबरका रअदस, आयो बाचा धरम ही सेवा ननय बेटी, निंग्है धरम एकसन रई, असन निंगन होआ लगेन। आयो, एन तो लूर अर बुद्धि मल्ला, एंगन इन्दिर बेसे एंगन होओय, एंग्है एड़पा बली नू ने हूँ मल्ला, एन भी मा रएन, लेकिन पद्दा खोप्पा नू आयो बाबा रअनय, आरन नीन एन्देर गे मा होदी आयो, मल्ला बेटी, आर इल्चा लगनय, डरआ लगनय, से ले निंगन होआ लगेन बाचा, और एन दूसरा उल्ला एड़पा बरचन, और खेस खोया केरकन, और एन मा अथी पैर मंज, अथी बीड़ी पुत्ता, और बरचन, और उल्ला कोरचन, और बाचा, आयो पिंडा नू एन उक्कन, और एंगन चोदाचा, और एंगन बआली कि बेटी, नीन मंडी ओनोय चोआय तो, नीन कोराय उरखाय, उल्ला कोराय बेटी, बाहरी उरखाय, एन्देर बेसे रई, आदिन नीन मंडी ओनोय, मल्ला बेटी निंगन तो मंडी ओना मा चिओन, एका बेसे निंग्है एड़पा बली किचरी लेखे मड़खिया रई, मल्ला नीन मंडी ओनोय, एन हेब्बोन चिओन, बाचा, आयो, तो एन बाचन, आयो, एंगन तो लूर अर बुद्धि मल्ला, तो एन एन्देर ननोन, मल्ला बेटी, निंगन मंडी मा ओना चिओन, बाचा आयो, और एकदम एंगन बाहरी ओथरचा, और एन चइल केरकन, बीती पद्दा, बीती पद्दा नू ओन उल्ला रहचन, और सपना नू आयो बाचा, एराय बेटी, एका दव ले निंग्है डुंगरी पांचकन, एराय बेटी, एका दव सुंदर एथरा लगी, और एंगन बाचा, एन्देर एथरा लगी, एराय तो लावा लेखे, पूंप लेखे एथरा लगी, आयो बाचा, एन्देर हिकी आयो बाचन, तो आयो बाचा कि डुंगरी पूंप हेके बेटी, नीन तो तरसा लगदी, उल्ला माखा नीन चींखा लगदी, निंग्है आयो बाबा ने रई, नीन सेवा साथी नंदी बेटी, लेकिन निंग्है एड़पा बली ता आलर निंगा गे साथ चिआ गे कभी मा चिओर बाली की, लेकिन आयो ही शक्ति नेरा, आयो चाला, निंगन शक्ति चिआलेन, निंगन हाथ धर चाले, निंगन हाथ ती हाथ मिलाबओय बेटी, एंग्है चामे ती चामे मिलाबओय, एंग्है कंधा ती कंधा मिलाबओय, निंग्है एड़पा बाली एका बेसे आगे मा बढ़ी, एका बेसे खड़ा मा मनी, एरा नीन बरआय बेटी, बाचा, और एन उल्ला कोरा, और एन पूजा और पाठ नू एड़पन बालिन एगिया। उपास इन्द्रिले निंग्है हेद्दे बरदम। शक्ति झंडन ती शक्ति चिअर की एमा गे होरमर गे शांति चिके करम बाबा। हे सतप्रकृति चाला आयो, हे होरमा अक्कुन पूजा नना लगदम, आशीर्वाद चिके। तीन काली।